लग्गी। कुँड़ुख़रो, नीम एकासे रअदर तेंके, जाकोर कोड़ेम रअदर अन, इन्ना एन दिल्ली काला लगदन गोंडवाना एक्सप्रेस ती। AC 2 नू रअदन और एंगा गे साइड बर्थ ख़क्खरकी रई। तो ई साइड बर्थ नू रअर की एंगा लग्गिया कि फुर्सत की बेड़ा नू निम्है ती कछनखरना चाही। ऑनलाइन बरना की कोशिश नना लक्कन पहें नेटवर्क गुट्ठी मझी मझी नू खंडरी काली औंगे ना एन ऑनलाइन मल बरचकन और इदिन रिकॉर्ड ननर की निम्है ती कछनखरआ लगदन। ई रिकॉर्ड नन्ना ती पहले ओन्टा मुंबई ती फोन बरचकी रहचा ब्रिजेश गही। तो आस 2 साल पहले कुँड़ुख़ वर्ल्ड गे तंग्है ख़ई गने डंडी हुई पाड़कर रहचर। और आद कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू अक्कुन हूँ वीडियो रई। तो आर करम डंडी गुट्ठी मेन्ताचकर रहचर। और तीन चार ठो डंडी पाड़कर रहचर। बहुत बेस लग्गिया पारंपरिक डंडी, कुँड़ुख़र की डंडी। और ईर की पद्दा हिके असन डुमरी गुमला गुसन, करनी पद्दा तरा ईर की रई एड़पा। लेकिन इन्ना आस जे खबर चिच्चस अदिन मेनर की एंगा तनिक बेस मल लग्गिया। आस बाचस कि अदिगे जे आली डंडी पाड़की रहचा आद दो बखर पहले ई दुनिया ती चइल केरा। तो एन आसिन मेंजकन कि भाई एकासे एन्ने मंजा, ख़ने आस बाचस आ कोरोना के बेड़ा नू एन बीमार मंजकन, तले जो पद्दा तरा केरकम, पद्दा नू इलाज गुट्ठी नन्तार की असन एन ठीक मंजकन कि एन मुंबई केरकन, नलख गुट्ठी रहचा औंगे ना। लेकिन तंग्है आलिन आस पद्दा नू अम्बकर रहचस। ख़ोख़ा नू खबर बरचा कि अदिगे आली हूँ बीमार रहचा। तले अदिन कुनकुरी, जशपुर और जो अंबिकापुर गुट्ठी तरा इलाज नन्ताचर। कोरोना का रिपोर्ट मल बरचा बआलदस, लेकिन एन्देर बीमारी रहचा पता मल लग्गिया, फिर इलाज नन्ता नू आद ख़ेख़ेलन अम्बिया चिच्चा। ई खबर मेनर की दव मल लग्गिया। औंगे ना कुँड़ुख़रो एन बआ बेद्दन कि नम्है कुँड़ुख़र बीमार गुट्ठी मन्नर होले नाम ध्यान मल चिअदत तो शुरुआती नू नाम नमन बढ़िया से इलाज नन्तओ, झाड़ फूँक तरा अमके काला। अब बहुत आलर भगत मती, झाड़ फूँक और झोला छाप डॉक्टर गुट्ठी गुसन कानर की इलाज नन्तअनर। तो पद्दा खेप्पन एन्ने बहुत किसिम की डॉक्टर झोला छाप गुट्ठी ख़क्खरओ। ने एन्दरन हूँ बलनर और इलाज गुट्ठी नन्नर। तो नम्है कुँड़ुख़र आर गे भरोसा नू रअनर और इलाज ठीक से मल नन्तअनर। तो इलाज नन्तअना बहुत जरूरी रई। पैसा मल्ला तो सरकारी अस्पताल नू जरूर नन्तअके, लेकिन इलाज जरूर नन्तअके। विशेषकर जे डायरिया बअनर, मने एरखरना, तो पतला पैखाना गुट्ठी मनी होले अदु ती कया नू अम्म कम मनी काली और बहुत चाँड़े कम मनी काली और आलर खेअनर कानर। औंगे ना पतला पैखाना जब मनी, चाहे उल्टी मनी, होले नीम जरूर तुरंत अदिन बिगर दिरी ननम, एकअम डॉक्टरसिन जरूर एदके और इलाज नन्तअके। एन्ने और भी बीमारी गुट्ठी हूँ बरई, तो ध्यान चिअना अकय चाड़ रई, काहे कि अगर नाम एड़पा गे मुद्दा हिकदत, विशेषकर मेतर, अगर नीम मुक्का उइकर रअदर, ख़द्द ख़र्रा बरचर निम्है ती, तो निम्है कर्तव्य रई का मने इलाज आर गही नन्तअना और आर गही जे ओन्ना मोख़ना हुरमी गही जिम्मेदारी रई आस मइय्याँ। तो इदिन ध्यान चिअके कुँड़ुख़रो, जेन कि कुँड़ुख़र सेब्बा मई ख़ेख़ेलन अम्बनर, अम्बनर नेका। और ओन्टा कत्था बआ बेद्दन कि नम्है कुँड़ुख़ भाखा, चाहे जे ट्राइबल लैंग्वेज रई, अबड़ा गुट्ठी एन्देर एन्ने चाँड़े नठरआ काला लगी और नाम कुँड़ुख़त हूँ खुद कुँड़ुख़ कत्था गुट्ठी मल कछनखरदत और हिन्दी सादरी गुट्ठी कछनखरदत। तो इन्ना ओन्टा चेन्नई ती भइयोस व्हाट्सएप ती एंग्है गुसन ओन्टा अंग्रेजी पेपर गही कटिंग तइयस, अइय्या टूड़का रई कि ओन्टा के पोनमुथी तमिलनाडु सरकार गही ओन्टा मंत्री रअदस, शिक्षा मंत्री, आस बअदस का हिंदी से बहुत कोई विशेष फायदा नहीं है उसको पढ़ने से। जो लोग हिंदी पढ़ते हैं, वे लोग पानी पूरी बेचते हैं, पानी पूरी बेचने वाले बनते हैं। इसलिए हिंदी को प्राथमिकता नहीं देना चाहिए। और आस जोर चिअर की बाचस कि तमिलनाडु नू तमिल भाषा मुख्य रूप से पढ़ना चाहिए और अंग्रेजी पढ़ना चाहिए। एन्देरगे का अंग्रेजी अंतर्राष्ट्रीय भाषा हिके। और हिंदी पढ़ना चाहिए, लेकिन आद ऑप्शनल रहना चाहिए, इच्छित। बअनर मला, मने पढ़ा तो फिर पढ़ सके, नेका गे इच्छा रई आर पढ़ो, लेकिन अदिन जरूरी मल नन्ना चाहिए, कंपलसरी मल नन्ना चाहिए। तो इया एरदन का आस बअदस कि हिंदी ती बहुत आलर गही तरक्की कुछ मल्ला। अगर तरक्की नन्ना रई तो लोकल लैंग्वेज ती रई, अपन मातृभाषा ती, और अंग्रेजी पढ़चका ती रई। तो इबड़ा नमा गे हूँ नाम गा नम्है राजी तरा झारखंड, छत्तीसगढ़ और पश्चिमी बंगाल, आजु गुट्ठी कुँड़ुख़ मल कछनखरदत और सादरी कछनखरदत, हिंदी कछनखरदत। तो इत्तु नम्है विकास मल मनो, नाम भूल भुलैया नू रअदत। और इबड़ा गुट्ठिन बग्गे बड़गवारी एदा खतरी गे, कोहा आल गिनारआ खतरी गे, और सोचदत का ख़द्दर गुट्ठी इबड़न हिंदी बओर होले आर हुसियार मनोर। लेकिन एन्ने कत्था मल्ला, नाम तंगआ भाखन, कुँड़ुख़ भाखन कछनखरना चाहिए। और अंग्रेजी हूँ सिखरआ, अंग्रेजी काहे कि बहुत मने जरूरी रई। एन्देर का हुरमी गुसन अंग्रेजी गही अक्कुन प्रचलन रई, एकसन हूँ बहरी काले तो अंग्रेजी ती आलर नीन कत्था गुट्ठी कमओय। और सिखरअर गुट्ठी दुनिया अंग्रेजी भाखन अख़ी। तो निम्है ती कछनखरअर की अजम दव लग्गा लगी। और ट्रेन नू रअदन एरा, निम्है इदे इसन रनिंग ट्रेन नू एन निम्है ती कछनखरआ लगदन। एरा लगदर इसन एन रनिंग ट्रेन नू रअदन, अक्कुन ई रेल बहुत धीरे मना लगी, औंगे ना मन मास गुट्ठी नीम एरा गे ओंगा लगदर। और ख़ल्ल गुट्ठी हूँ रई, ख़ल्ल नू खेती पाती गन मल एथरआ लगी। उर्मी ख़ेस गुट्ठी जे चाँख़कर रहचर, अबड़र गुट्ठी ख़ाइका ख़ल्ल रई, नाड़ा भर एथरआ लगी। और एन्देर एन्देर मन हिके हरो, एथर मन हूँ ईरकन। और एन अक्कुन इसन रअदन इदा, ई केबिन नू रअदन, ट्रेन गही एसी 2 ता साइड बर्थ नू रअदन, ये पर्दा लक्की रई औंगे ना निम्है ती कछनखरआ गे ओंगा लगदन। एन्ने बेसे रई। और ढेर बग्गे कुँड़ुख़र नीम ट्रेन नू सफर नंजकर रअदर हअन। औंगे ना बहुत बग्गे ट्रेन गही बारे नू तेंगना गही तो जरूरत मल्ला। हाँ, ओन्टा कत्था ट्रेनन एन्देर कुँड़ुख़ नू बओर। छुक छुक गाड़ी गुट्ठी बआ, गुट्ठी बआ लगियर। और एन्देर बओर। तो तेंगके नीम इदिन की रेलगाड़ीन एन्देर बओर। हुरहुरिया गाड़ी हूँ बअनर, का एकासे बअनर। होय होयो, होय होयो गाड़ी। मने बिगहा रई औंगे ना इदिन होय होयो बअनर। तो कुँड़ुख़रो, यूट्यूब चैनल के माध्यम ती निम्है ती जोड़रदन और कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू नीम हमेशा बरआ अदिन एरा और एंगन प्रोत्साहन चिआ जेनु का एन कुँड़ुख़ भाखा नू अइय्या प्रोग्राम गुट्ठी कमआ ओंगोन, कुँड़ुख़र तेंगा ओंगोन, संपर्क नना ओंगोन। और ई ओन्टा नम्है मीडिया हिके, कुँड़ुख़र मीडिया हिके। कुँड़ुख़र मझी जे कुछ भी मनी, अबड़ा गुट्ठिन एन ओन्दरना की प्रयास नन्दन, डंडी गुट्ठी ओन्दरदन। और होरमर गही निम्है जे भी कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू बरदर की एरदर आ ओरमारिन एन परिछादन। और अइय्या अदिन एरा गे निमन नेवता चिअदन के नीम बरा। और निम्है जे सगे संबंधी रअदर आरिन गुट्ठी हूँ तेंगा, ख़द्द ख़र्रा अयंग बंग संगी गुट्ठिरिन। तो इदा संगियर ओन्टा छोटे कुना ओन्टा कोई बरचकी रई स्टेशन। स्टेशन इदी के भंडरा रोड बअन लगी लिखचका रई एरा। भंडरा रोड ती इसन अक्कुन इज्जकी रई रेलगाड़ी। बग्गे देरी मल इजई, 5 मिनट इजओ हअन। तले फिर एन इस्ते कुना ट्रेन ती काला लगदन दिल्ली, और दिल्ली नू 18 तारीख ती एन फिर किर्रोन। पहले तिम एंग्है टिकट बुक रई राजधानी एक्सप्रेस नू। एन असन नेला पैरी भी 5 बजे की टाइम रई, लेकिन ट्रेन पहले तिम लेट रई, करीब करीब 1.5 घंटा, तो और भी लेट मना ओंगी। बहुत बहुत धन्यवाद निमन, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू नीम बरनुम रअके, और ई चैनलन परदआ खतरी गे नीम एंगन सपोर्ट नना, ईरनुम रआ, और आलारिन हूँ तेंगा कि एन्ने किसिम की चैनल रई। और पेल्लर जोंख़र गुट्ठी नीम हूँ कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ईरनुम रआ। खाली नलना बेचना, डीजे बाजा बेंजा पाही नू नलदर, अत्तुर कला कुँड़ुख़र ही मल परदना मनो। इबड़ा गुट्ठी कत्था जे एम तेंगदन, अबड़ा गुट्ठी नू नीम मेनके, खाली रसका डंडी नीम मेन्दर और अइय्यम बग्गे रिझरदर। जैसे ओन्टा डंडी रई, दिल देबे की लेबे, दिल देबे की लेबे। एन्ने एन्ने डंडी नीम अजम मेना बेद्दर, अजम बत्तारदर। तो हुरमी किसिम ती परदना रई, नम्है कुँड़ुख़ भाखा संस्कृति गुट्ठी नू हूँ परदना रई, लिखना पढ़ना नू परदना रई। और उर्मी किसिम ती नाम परदोत होले नम्है कुँड़ुख़ समाज परदा गे ओंगो। तो इन्ना इवरम बअर की एन मुंजा लगदन और जाको कुँड़ुख़ारिन जे ई वीडियो नू एरा लगदर, दव बखदन और धैन बखदन और निमन ओ लग्गी।